यदि आप परमेश्वर ला पहली जगह नहीं दिहू, तो कुछ ना कुछ नहीं बन पाही। फिर आप सीख लेव पहली व्यवस्था में कैसे बने रहना है, ते अद्भुत बात होही कि हमर जीवन कैसे अतका बने तरह ले चल सकथे। परमेश्वर नहीं चाहते हमन ओला खाली तब पुकारन जब कोनो गंभीर परेशानी में होन। ईमानदारी ले आप परमेश्वर के बिना हर समय अपन दिमाग ले चलथव अउ गंभीर परेशानी में पड़ जाथव। तेकर सेती ददा, आज रात हमन प्रार्थना करथन कि आप लोग मन ला सुने बर कान देवव, अउ ई कि आपके वचन ले लोग मन के दिमाग पूरा तरह ले बदल जाए। मोला ओ लोग मन के बीच में प्रचार करे के कोनो फायदा नहीं, जो निर्णय नहीं लेथे। तेकर सेती परमेश्वर, आपके आत्मा के द्वारा ई लोग मन ला उ चीज ला पकड़े देवव, जे खास तौर ले एकर बर हे, अउ ई चीज मन ला अपनाए बर एकर मदद घलोक करव परमेश्वर, अउ ई चीज ला ई लोग मन के जीवन म क्रियाशील करो परमेश्वर, यीशु के नाव म, आमीन। 1 यूहन्ना 5:21। आप वचन ला आदर अउ सम्मान संग ग्रहण करो अउ जान लेव कि परमेश्वर के वचन के अलावा हमर बर कुछु भी कीमती नो है। यूहन्ना 5:21। अद्भुत वचन है, मोला कतेक सुबह एला खोल के पढ़े ल बने लगथे। हे बालक मन, अपन आप ला मूर्ति ले बचाए रखव, अउ ऊ सबो चीज मन से, जे तुम्हर दिल में परमेश्वर के जगह लेवय। उ सबो जगह, सबो चीज मन से पहिली तुम्हर जीवन में पहिली जगह लेवय। अब थोड़किन पाछू जाके समझथन, जे ओहा कहे हवय, अपन आप ला बचाए रखव। देखो, ई बखत हमन ला जिम्मेदारी मिलथे। उ कहिथे, अब मैं तोर सहायता करे ल चाहत हूँ तोर जीवन में काम। फिर पहली तोला एक ठन निर्णय लेना है। अब देखो, परमेश्वर अपन आप ला हमर ऊपर नहीं थोपही, ना अइसने करही कि हमन ओकर संग जबरदस्ती समय बिताएन और दूसर मन के मदद करेन। परमेश्वर ह कोनो संग ऐसे कभो नहीं कर सकत हे। आप आज सब इहाँ आए के निर्णय लेव, अउ शुक्रवार के, गुरुवार के घलोक शाम के ये आए के निर्णय ले बर मैं आपके तारीफ करत हों, जबकि कतेक झन फेर से काम में चले गिस। अब जानथो, सामान्य झन अइसने कभो नहीं कर पाथे। आप में से कुछ झन बहुत दूर ले यात्रा करके आए हे अउ छुट्टी ले हे अउ बेबीसिटर अउ होटल के बिल दे हे। इही लोग मन अंत म जीत डहार चल दिही भई, काबर कि आप लोग मन ह कीमत चुकाए हस प्रतिबद्धता के, ऊ सीखे बर जेकर आप ला जरूरत हे, ऊ सीखे बर, ताकि आप वैसने इंसान बनो जैसे परमेश्वर चाहत हे। अपन आप ला मूर्ति ले बचाए रखो। खाली पथरा के मूर्ति के बारे में नहीं कहिथे, जेकर सामने दुनिया भर के लोग मन मुड़ी झुकाथे। मैं बतावत हूँ, आपके काम एक ठन मूर्ति बन सकथे, आपके सेवकाई मूर्ति बन सकथे, आपके बच्चा, आपके पति, आपके रुचि, आपके खेल और टीवी घलोक। ऐसे कोनो भी चीज मूरत बन सकथे। परमेश्वर एला एक ठन मूरत के रूप में देखत हे, जेला आप ओकर से पहिली जगह में रखथव। तेकर सेती हमन सबो झन ला अपन आप से सवाल करे चाही कि मोर जीवन में कोनो अउ है जे परमेश्वर ले पहिली है मोर जीवन में। यदि आप उ सबो झन में से एक हव, तो आप ला एकर बारे में सोचना है, ताकि आप उ चीज के सूची बनाओ अउ बाद में खुद संग थोड़किन बात करो। हमन अक्सर अपन आप से बात करथन, आप ला उ सबो हर चीज से तुरंत जो तुहर दिल में परमेश्वर के जगह है, ओकर आदत है। सबले पहली हमन बड़ अकन बंधन के बारे में बात करे रहेन, अउ हमन उ शब्द ला कतेक घांव सुनथन, "ओ परमेश्वर, मोला मोर बंधन ले मुक्ति दे हवय," या "मैं बंधन में हवं, ओ चीज के जरूरत है, ज्यादा है।" मैं सच में बंधन एक ठन डरावना शब्द लगथे मोला। फिर मैं एकर बारे में सोचे हूँ कि सबो बंधन आदत है। अब एकर से शायद निपट सकथन, ये बुरे आदत है, कुछ अइसने जेला हमन हा जेला हमन ह घाव, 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 घाव अउ घाव, घाव अउ बड़ लंबा समय तक करे हवन, अउ अइसे लगही एक तरीका ले उहा हमर ऊपर पकड़ बना ले हे। फिर ये अइसे पकड़ नो हे जेला तोड़े नइ जा सकथे। बुरा आदत ला कभो भी पलटे जा सकथे भाई, पलटे जा सकथे, बुरा आदत ले छुटकारा पाओ। बिल्कुल वइसने जइसने आप एक बॉयफ्रेंड ले अलग हो जात हो, अउ यदि वो आपके अकेला बॉयफ्रेंड है, आप करा दूसर नो है, तो आप ला थोड़किन समय तक कमी महसूस होही, चाहे वो बुरा होय तब भी। फिर एकर बावजूद आप ओकर से अलग हो सकथो, यदि आप समझ सको, तो बॉयफ्रेंड आपके जीवन में जहर घोल सकथे, आप ला बड़ परेशानी में डाल सकथे, यदि आप ह अइसे करे ल जारी रख सकथो। तेकर सेती आप बुरे बॉयफ्रेंड ले अलग हो जात हो, तेकर सेती भावनात्मक दर्द ले गुजरत हो, भावनात्मक तकलीफ, अकेलापन, अउ आप अइसे तेकर सेती करथो, काबर कि आप कहिथो कि परमेश्वर, मैं सही चीज मन ला करे ल चाहत हों, फिर सही चीज करना आसान नो है, पर जल्दी ले आप ला एक नवा चीज मिल जाथे, अउ एकर पहिली कि आप एला जानो, परमेश्वर आपके जीवन में कोनो दूसर ला पक्का ले आही, ताकि आप एक नवा आदत बनाओ। आमीन। मैं आपसे नहीं कहत हूँ कि बुरे आदत छोड़ना आसान है। वास्तव में मोला लगथे, हमन घलोक एकर बारे म सहज बन जाथन, अउ ज्यादातर हमन उही करथन, जे हमन चाहत हन कि परमेश्वर ह फूंक मार के एला पूरा कर दे, अउ हमर ऊपर एक ठन चमत्कार करे, ताकि हमन बदल जाएन एकदम, अउ हमन ला कोनो भी कष्ट ना होए, अउ कोनो भी असुविधा ना होए, कोनो भी परेशानी ना होए। हमर इही मतलब होथे, जब हमन कहिथन कि परमेश्वर मोला आजाद करो। आमीन। अब जैसे आप अपन बच्चा ले कहो, "जाओ, जाके कमरा ला साफ करो।" अब बच्चा भीतर जाके कहिथे, "प्रभु, मोला एक ठन चमत्कार चाही कि मोर आंखी खुलत ही कमरा साफ हो जाए।" कतका बने हो जब आप घर में चल के घर साफ हो जाए, धूल बाहर उड़ के चला जाए भाई, यीशु के नाव ले। हमन अइसने काबर नहीं करथन भाई? यदि हमन इहाँ हवन, त हमन ई हफ्ता के अंत में थोड़किन बड़े काबर नहीं होथन? आमीन। तेकर सेती यदि हमन बुरे आदत छोड़ के बने आदत ला अपनाबो, त एमे थोड़किन परेशानी होही, थोड़किन तकलीफ होही। तेकर सेती पवित्र आत्मा के मदद के बिना हमन ई बिल्कुल भी नहीं कर सकथन। अब मैं चाहत हूँ कि आप एला शुरू से समझो। आप एला पवित्र आत्मा के सहायता के बिना बिल्कुल भी नहीं कर सकथो। ये सबले बड़े गलती है उ लोग मन के, जे मसीही जीवन जिए के कोशिश करथे, फिर ओमन अपन बल ऊपर ऐसे करे के कोशिश करथे, ओमन परमेश्वर के तत्व ला भुला देथे। आप परमेश्वर के बिना परमेश्वर ला खुश नहीं कर सकथो। बढ़िया बात है ना? परमेश्वर ला खुश नहीं कर सकथो बिना ओकर मदद के, ओला खुश करे बर। तेकर सेती ओहा कहिस, "जब मैं जाहूं, त मैं एक अउ सहायक भेजहूं, मैं तोर करा अपन आत्मा भेजहूं, उ तोला शांति दिही अउ तोर मदद करही।" वाह, वाह, ओ तोर मदद घलोक करही। अब विस्तारित बाइबल में कहे गे हे, ओकर वर्णन करे गे हे, एक ठन स्टैंड बाय के रूप में करत हे, मोला ए बने लगथे। उ हमेशा पास रहिथे, जब आप कोनो परेशानी में पड़ जाओ अउ यदि आप ला मदद के जरूरत हे। उ सज्जन हे, आप ला कहे ल पड़ही ओला। हमन में से कोनो ला भी ए कहे में कष्ट नहीं होल चाही, "परमेश्वर मदद करो," काबर कि हमन ला जरूरत पड़थे, "प्रभु मोर मदद करो, प्रभु मोर मदद, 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 मदद।" आदत आपके आचरण के एक ठन सामान्य स्वरूप है। कोनो भी चीज ला बार-बार दोहराए जाए से एक ठन आचरण बन जाथे। चलो, अब अइसने कहिथन, हर समय जब आप बने चुनाव करथो, हर समय जब आप बने चुनाव करथो, त आप बुरे आदत ला छोड़े के अउ बने आदत ला अपनाए के करीब होथो। यानी बने आदत बनाए, बुरे आदत ला छोड़े बर आप ला बस अतका करना है कि बने आदत बनाना है। अउ मैं तो कहूँ, हमन बुरे चुनाव के बारे में नहीं सोचेन, फिर बने चुनाव ऊपर मन लगाएन। काबर कि आप देखो कि आप भलाई ले बुराई ऊपर विजय पाथो। ए परमेश्वर के वचन के सबले बड़े रहस्य में से एक रहस्य है भाई, रोमियो 12:21। हमन भलाई ले बुराई ऊपर जय पाथन, त हमन उ सबो बुरे आदत के बारे म नइ सोचथन। आओ, हमन खाली बने आदत ऊपर अपन ध्यान लगाओ, काबर कि मोला लगथे कि कभो-कभो हमन बुरे आदत के बारे म सोचथन अउ एला मिटाए के कोशिश करत रहिथन। फिर ई हमर सबो शक्ति ला खत्म कर देथे। पवित्र आत्मा में चलव, ई ऐसे नो कहिथे कि बुरे चीज करे ल छोड़ देव, ताकि ते पवित्र आत्मा में चल सको। ए कहिथे, पवित्र आत्मा में चलव, अउ तब तुम्हर करा अपन शरीर के वासना ला पूरे करे बर समय नइं बची। जबकि आज रात आप इहाँ हव, तो का मैं आपसे एक ठन बात पूछ सकथों कि आप कोनो भी परेशानी में नइं रहू? तेकर सेती ई एक ठन सुरक्षित जगह है, एक ठन बने बात है। सबो स्तुति अउ आराधना के दौरान आप ला कोनो भी परेशानी नइं होइस, तेकर सेती आप इहाँ आके अपन समय के सदुपयोग करे के, पवित्र आत्मा ले भरे रहे के चुनाव करेव, तेकर सेती ए बने चुनाव है। आप ला गलत चुनाव करे से बचाए रखिस, जे आप ला कोनो दूसर जगह पहुंचा सकत रहिस। उ लोग मन संग मिले जुले के आदत बनाओ, जे बने चुनाव करथे हर बखत। आप जतका घाव बने चुनाव करे वाले लोग मन संग रहू, ओतेक जतका आपके द्वारा बने चुनाव के संभावना रही। यदि कोनो क्षेत्र में कोनो कमजोरी है, तो इंसान से मिले जुले के पसंद मत करो, जो उही क्षेत्र में कमजोर है। आप कतेक घाव ओ चीज मन ला कर देथव, जेकर बारे में आप कोशिश घलोक नइं करे रहो और ना ही योजना बनाए रहो। फिर आप अक्सर एला कर बैठथव, बस एला कर देथव। उदाहरण बर, मोर आदत रहिस अपन जीवन में जब भी कोनो मोर इच्छा के अनुसार बात नइं होतिस, तो मोला गुस्सा होए के आदत पड़ गे रहिस। मोला कुछ करे ल नइं पड़त रहिस, एकर ऊपर काम नइं करे ल पड़त रहिस, कोनो चीज मोर इच्छा के अनुसार नइं होतिस। अउ मैं अइसने रहेंव, मोला नइं पता, 45 बरस, शायद 50, पता नइं, हाँ, पता नइं। तो मैं तय करेंव कि अब बहुत होइस, अब बहुत हो गइस भाई। पाछू बरस ले या जब भी सम्मेलन होय, आप लोग मन से कहत आवत हों कि आप ला सच में निर्णय लेल चाही। आप इहाँ कुर्सी ऊपर बैठे या मोला व्यक्तिगत रूप ले देखे बर नइं आए हो, आप इहाँ तेकर सेती नइं आए हो कि परमेश्वर संग कुछ समय बिताओ, आप इहाँ सच्चाई सुने बर आए हो। और यदि आप ये निर्णय लेथो कि आप जो सुनथो ओकर ऊपर काम करहू, तो ये आपके जीवन ला बदल दी। फिर आप ला निर्णय लेना है, यदि आप एला महसूस करे तक या अपन इच्छा पूरे होए तक इंतजार नइं कर सकथो। आप ला निर्णय लेल होही, मैं जैसने जीवत हों वैसने कभू नइं जीहूं। आप देखो, अंत में मैं गुस्सा होए से थक गेंव भाई। फिर यदि आप थके नइं हो, गुस्सा अउ नाराजगी अउ ईर्ष्या अउ कड़वाहट अउ अलगाव अउ लालच अउ ई सबो अइसन चीज ले यदि आप अब भी नइं थके हो, तो मैं बतावत हों आप ला का करना है। उही पहाड़ के चारों तरफ फेर से चक्कर काटत रहो भाई, आगू बरस फेर आहूं अउ फेर एकर से संबंधित प्रचार करहूं। मैं मछली ला साफ करथों। सुसमाचार ओला पकड़थे अउ मैं ओला साफ करथों। आमीन। मैं ओला साफ करथों। हाल ही में मैं धूप के चश्मा ठीक कराए बर एक दुकान में गेंव और एक ठन टूरी संग रहेंव, जेकर जीवन में सुसमाचारक प्रचारक के रूप में प्रभु के बुलावा है। मतलब, जैसे कि आज रात इहाँ बड़ झने मसीह ला ग्रहण करही, त बेशक एक ठन शिक्षक के रूप में घलोक इहाँ सुसमाचार के प्रचार होवत हे। मोर जीवन के मुख्य बलाहट है मसीह लोग मन ला आगू बढ़े में मदद करना। मतलब, दुनिया में दूसर बर कतका बने हवन, मैं अकेला स्वर्ग नहीं जाल चाहत, अपन संग कुछु अउ लोग मन ले जाहूं। आमीन। हमन अंधेरा दुनिया में ज्योति हवन, तो हमन बिजली के बल्ब ऊपर से सबो धूल ला हटाए के कोशिश करथन। फेर ई बड़ मजाकिया है। ई टूरी उ दुकान में हमर इंतजार करत रहिस, ओकर से थोड़किन बातचीत करे लगन, अउ मोर संग जे टूरी रहिस, ओला आसान बनाए के कोशिश करत रहिस एक ठन सुसमाचार प्रचारक के रूप में। ओ पूछिस, "आप कौन से चर्च में जावत?" ओहा कहिस, "नहीं जावत हूँ।" ओहा कहिस, "मैं आध्यात्मिक हूँ।" और टूरी ह कहिस, "आप ला पता है," मोर सहेली कहिस, "ठीक है, मैं कोनो दूसर देश ले हूँ।" तब यह पूछिस, "जब कहिथो आप आध्यात्मिक हो तो का मतलब है?" एला अलग-अलग चीज ला बताए बर वो आगू बढ़िस। फिर कुछ देर शांत रहे के बाद मोर से एक ठन शब्द कहिस, फिर उ दुकान म काम करे लगिस, मोर इंतजार करत होए। फिर कहिस, "ओ, मोला माफ करो, मोर मालिक मोला ए कहे के कोशिश करथे कि मोला गारी देल बंद करेल चाही।" ओहा कहिस, "ई त बस अइसने।" ओहा कहिस कि मैं बड़ गाली देवत हूँ। आप ला पता है, ये सब चलथे, मतलब मैं समझ गए हूँ, वहाँ जिहाँ पर है, ओकर से मोला कोनो ऐतराज नो है। फिर कहिस, "मैं जानथों मोला ऐसे नहीं करेल चाही।" फिर ओहा कहिस, "आप ला पता है, जब मोला गुस्सा आथे, त मैं गाली देना शुरू कर देथों, और कभो-कभो लगथे परमेश्वर घलो गाली देथे।" ठीक है। अब मैं इहाँ हूँ अउ मैं बतावत हूँ, मैं परमेश्वर की तरफदारी करहूँ। ठीक है। मोर सहेली कहिस, मैं बड़ मजाकिया हूँ, कहिस, "आप ह काउंटर ऊपर झुके कहो कि परमेश्वर गाली नहीं देथे।" सुसमाचार प्रचार करे वाली मोर सहेली मोर पाछू पाछू आइस, फिर वो आपसे मया करथे, परमेश्वर आपसे मया करथे। ओके, जॉयस, आप ओला साफ करे के कोशिश घलो कर लेव। फेर मैं ह ओला अभी तक नहीं पकड़ेंव। परमेश्वर बने हे, पर मोर काम लोग मन ला बढ़ाए में मदद करे के कोशिश करना है। अउ मैं खुश हूँ कि परमेश्वर मोला ये भाग सौंपिस, काबर कि जे परमेश्वर ले मया करथे, वो सारा जीवन दुखी रहिथे। ऐसे लोग मन ला देख के मोला बड़ बुरा लगथे, काबर कि वो नहीं जानथे ई चीज मन ला ओकर बर कैसे काम में ले जाथे। अउ मैं कहता हूँ, परमेश्वर के सहायता ले अउ अपन डहार निर्णय लेके आप एला कर सकथव। आपके जतका भी बुरा आदत है, ओला आप छोड़ सकथव अउ ओला बने आदत में बदल सकथव। मोर ऊपर यकीन नहीं होथे, मैं कहे हूँ, आप हर एक बुरा आदत ला परमेश्वर के मदद ले छोड़ सकथव। आप बने आदत अपना सकथव। मैं तय करेंव कि अब गुस्सा होल बहुत हो गिस, अब मैं पूरा डहार ले बदल गे हूँ। पहली मोर सोच बिल्कुल अलग रहिस, एकर संग आपके मन के बड़ कुछ लेना देना है भाई। बाइबल में लिखे, हमर जीवन पर परमेश्वर के बने योजना है। फिर रोमियो 12:2 में कहिथे कि आप ला अपन दिमाग ला नवा करेल होही, आपके दिमाग ला बखूबी पूरा डहार ले नवा हो जायल होही। हमन ला परमेश्वर के जैसे सोचना, चाहना अउ बात करना सीखना है। परमेश्वर ला खोए होए अउ दुखी मन ला देख के कैसे लगत होही भाई? हमन ला हर समय अपन आप म खाली दुखी नहीं रहना है। कोनो शक नहीं, में समय लगथे, पर गलत आदत मन के बारे में आप ला अपन मन ला बदले शुरू करना है भाई। आप ऐसे नहीं कर सकथो कि ऐसे एक भी बिस्कुट खाए तो 12 से 12 खाहूं। कोनो ला भी 12 बिस्किट नहीं खाना चाही भाई, मोला माफ करो। फिर आप ला 12 ठन बिस्किट खाए के जरूरत नहीं पड़ही। वास्तव में आप ला एक भी बिस्किट खाए नहीं पड़ही, यदि आप नहीं चाहो तो। फिर यदि आप चाहो तो ऐसे नहीं कह सकता, आप एला नहीं खा सकता। फिर हमन ला अपन एती ओती के पदार्थ ला मालिक बनायल बंद करना है। मैं कुछु नहीं कर सकथो, आप ला पता है, मैं अपन नियंत्रण हटा दे। आप कर सकथो भाई, आप ला पता है, काबर कि यदि आप ई बीच होथो अउ मैं हा आपके दरवाजे के घंटी बजाए तो आप ला रोक देथो। मैं घर में बच्चा के ऊपर चीखत रहे हूँ एक दिन गुस्सा में, अउ मैं बतावत हूँ, एक दिन मोर पादरी मोर दरवाजा के घंटी बजाइस अउ परमेश्वर मोला एक दर्शन दिस, जेमे मैं हा अपन पादरी ले, "ओ प्रभु, मैं कुछु नहीं कर सकथों, मोला माफ करो परमेश्वर।" अउ ओहा मोला सिखाइस कि हव, ते कर सकथो, एती ओती लोग मन होय तो ओमन ला प्रभावित करे बर करथन। परमेश्वर मोला बदलिस, तेकर सेती आप ला बदल सकथे। एक ठन आदत, एक ठन नंगा जे कपड़ा पहिरथे, ओला एक डहार ले आदत कहे जा सकथे। ओला ऐसे काबर कहे जा सकथे? काबर कि कपड़ा एक ठन पोशाक है, जेला सामान्य रूप ले पहिरे जाथे। एक ठन कैथोलिक महिला द्वारा, जे अपन आप ला आधिकारिक तौर पर पूरा डहार ले परमेश्वर ला समर्पित करे हे, तेकर सेती आप जान पाथव कि एक ठन नंगा है, हमरी संकेत है, ओमन एला एक ठन आदत बलाथे। जे लोग मन हमेशा घुड़सवारी करथे अउ जे उचित पोशाक पहिरथे, एला घुड़सवारी के आदत कहिथन। आदत कुछ अउ नहीं, फेर उ सब बात है जेला हमन घांव-घांव करथन। मोला ये जानकारी इंटरनेट में मिलिस अपन जीवन में। उही चीज करथे जे आप ह काली करे रहे, ओकर एक दिन पहले, फेर ओकर एक ठन महीना पहले। ऐसा अनुमान है, 1000 इंद्रिय संकेत मन में से जेला हमन प्राप्त करथन, खाली 40 ठन सचेतन रूप ले क्रियाशील करे जाथे। ये एक तरह ले आदत है जे हमन बनाए हन। त आप ये आदत ला कैसे छोड़ सकथव अउ एक ठन नवा आदत कैसे बना सकथव? कुछ आधिकारिक नियम है अउ आप जरूरी बात समझव। कुछ लोग मन कहिथे कि जब आप कोनो काम ला लगातार 21 दिन तक करव, दूसर समूह कहिथे 30 दिन, त हमन कहिबो, ऐसे कोनो भी चीज जेला आप लंबा समय तक घांव-घांव करत रहू, त उ आदत बनही। मैं सिगरेट पियत रहूं, जब मैं 9 बरस के रहूं, तब से मैं ह सिगरेट पियल शुरू करेंव। मोला बने लगत रहिस भई, अउ मैं एला छोड़े ल नइ चाहत रहूं। मैं बस अतका जानत रहूं कि यदि मैं ह एला छोड़ेंव, त मैं मर जाहूं अउ मोटे हो जाहूं, तेकर सेती बहाना रहिस। परमेश्वर मोला प्रचार बर बुलात रहिस अउ मैं महसूस करेंव कि बने बात नो है, लोग मन ला देख के अच्छा नहीं लगही, तेकर सेती मोला ये छोड़े ल पड़ही। अउ ये मोर सब ले कठिन समय रहिस, ये मोर बर बड़ मुश्किल काम रहिस। फेर सच बात ई है कि मैं तकलीफ उठायल नहीं चाहत रहूं भई, मोला एक ठन चमत्कार चाहे रहिस, तेकर सेती मैं एला छोड़त रहूं। अउ फेर से शुरू कर देत रहेंव अउ मैं सिगरेट के टुकड़ा ला कचरा के डब्बा में खोजत रहेंव अउ अपन कोट के पॉकेट में खोजत रहेंव। यदि आप कभो सिगरेट नहीं पिए हो, त एला ठीक ले नहीं जान पाहू, जे मैं कहत हूँ। मैं हर समय कहत रहेंव, मैं कभो सिगरेट नहीं छोड़ सकतेंव। यदि मैं ह सिगरेट छोड़ेंव, त बेचैनी ले पागल हो जाहूँ। यदि मैं सिगरेट छोड़ेंव, त मोला जो भी दिखही, सबो खा जाहूँ, मोटे हो जाहूँ। मोर बर्ताव ला बदले से पहली, मोला सबले पहली चीज जे बदले ल पड़िस, उ रहिस मोला अपन सोच अउ मोर सोचे के तरीका। त यदि आप ला कोनो परेशानी है, जैसे चॉकलेट ले, त ई कहेल बंद करव कि मोला हर दिन चॉकलेट खाना है। झन कहो, एकर बिना नहीं जी सकथों, हर दिन, हर दिन। मोला हर दिन सोडा पियल पड़थे। यदि मैं बिस्किट देख लूं, तो प्लेट भर के बिस्किट खा जाहूं। नहीं, सबले पहली आप ला ऐसे सोचेल बंद करना है, अउ आप ला ऐसे कहना भी घलोक बंद करना है। यदि जीवित परमेश्वर के आत्मा आपके भीतरी रहिथे, त चॉकलेट के दुकान ऊपर आपके अधिकार है। आप ला जाने ल पड़ही। आप ला जाने ल पड़ही, आप के हव, आप ला सुरता रखे ल पड़ही, आप के हव, आप ला खुद ला बताए ल होही, आप के हव, अउ आपके भीतरी के रहिथे। आप एक ठन डरपोक, कमजोर, दीनहीन, दुखी, लाचार अउ बेकाबू इंसान बिल्कुल नो हो। आप परमेश्वर के संतान हव, जेकर भीतरी सृष्टि के सामर्थ रहिथे। फेर आप चीज ला जरूरत ले ज्यादा खा के अपन चीज ला साफ नहीं करथव, अपन घर ला साफ नहीं करथव, बिल्स अदा नहीं करथव, खाली तेकर सेती काबर कि आप करेल नहीं चाहत हव। मैं प्रार्थना करथों, आज के शिक्षा आप ला प्रोत्साहित करही बाहिर आए बर ओ सबो चीज मन ले, जे आप ला परमेश्वर संग आगू बढ़े ले रोकथे। फिलिप्पी 3:13 में प्रेरित पौलुस ह कहिथे, "फेर मैं खाली एक ठन काम करथों, जे बात पाछू रह गे हे, ओला भूल के आगू के बात डहार बढ़थों।" ये हमन सबो बर जरूरी हे। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जैसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।